बोल सियापति रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की, गोस्वामी तुलसीदास महाराज की। हर हर महादेव। हे भारती के पावन भुइयां, अउ बारंबार प्रणाम हे। अउ छत्तीसगढ़ के पावन भुइयां में बसे दुधवारा के माटी ला प्रणाम हे। अउ धन्य धन्य हे छत्तीसगढ़, अउ धन्य हे हमर भाग जी, धन्य हे हमर पावन मंच, अउ धन्य हे संत समाज जी। महाशिवरात्रि के पावन पर्व राम कथा के अवसर पर राम कथा के बर हमर बोली भाखा ला पवित्र करे के मौका मिले। एकर बर हम समस्त आयोजक ग्राम दुधवारा के जम्मो सियान, आयोजक समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ संगे संग में हम चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति जला देबे माँ सुरधारा। सुरधारा शारद मैया का सजा देबे माँ। सुरधारा शारद मैया का सजा देबे माँ। चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति, हाँ, चंदा सूरज सही ज्ञान के ज्योति जला देबे माँ सुरधारा। सुरधारा शारद मैया का सजा देबे माँ। सुरधारा शारद मैया का सजा देबे माँ। का सजा देबे माँ मोर मैया, मैया, मैया। का सजा देबे ना मोर मैया। सूर्य के तैं महतारी, हंसा हे तोरे सवारी, ज्ञानी के देवैया दाई, महिमा हे तोरे भारी। सूर्य के तैं महतारी, हंसा हे तोरे सवारी, ज्ञानी के देवैया दाई, महिमा हे तोरे भारी। सुर देवैया शारद मैया, सुर देवैया शारद मैया, उबार दे माँ सुरधारा। सुरधारा शारद मैया तैं सजा देबे माँ। सुरधारा शारद मैया तैं सजा देबे माँ। ऋषि मुनि गुण ज्ञानी, गुण ला गावे नर नारी, बिगड़ी हमरो बना दे दाई, मुख मा दे दे पानी। ऋषि मुनि गुण ज्ञानी, गुण ला गावे नर नारी, बिगड़ी हमरो बना दे दाई, मुख मा दे दे बानी। हंस वाहनी वीणा वादनी, हंस वाहनी वीणा वादनी, उबार लेबे माँ सुरधारा। सुरधारा शारद मैया तैं सजा देबे माँ। सुरधारा शारद मैया तैं सजा देबे माँ। तैं सजा देबे माँ। तैं सजा देबे माँ। तैं सजा देबे माँ। आज रामचरित मानस के द्वितीय सोपान जहाँ आज राम जी रही, तो का राजा बनने वाला। राम जी ह राजा बनने वाला रहिस, एक ठन गलती हो गे। अउ गलती कभी तो एक कनी हो गे, का गलती हो गे, आज की जगह कल। इस बात ला लक्ष्मण जी ला रावण समझा। अउ रावण मरत खानी तीन ठन बात लक्ष्मण जी ला बता रहिस, लक्ष्मण, जिंदगी में एक काम बड़ी बिल्कुल कर। तीन चीज बतात हूँ आप ला, ज्ञान के तीन चीज बतात हूँ। एक काम ये कर लेबे ना, कोई भी शुभ कार्य हे ओला काली बर मत छोड़बे। मैं छोड़े, मैं गलती खा गया, मत छोड़बे शुभ कार्य। दूसरइया बात, अपन मन के बात ला कोई ला मत बताबे। मैं भीषण ला बता पाते हो ना, तेकर कर आज मोरे। तीसरा बात बताई, अपन शत्रु ला कभी छोटे मत समझबे हे। अपन के जो शत्रु हे ना, तेला छोटे मत समझबे। मैं छोटे समझ परे हूँ। बेंदरा बालू मनखे मोर का करही रे, के आज मोर ये। अभी जो बात होइस राजा दशरथ की जिंदगी में होइस हे। राजा दशरथ के सोच कोई गलत नहीं रहिस हे। राजा दशरथ ये सोचिस कि राम ला राजा बनाना हे, लेकिन वो काली अपने जिंदगी सोच गलत नहीं रहिस हे, लेकिन वो काली रहिस हे। वास्तविक में, हकीकत में माँ कैकेयी दशरथ ला वनवास करिस। अब एक ठो ग्रंथ में पढ़े में, खैर रामचरित मानस में तो कैकेयी करे हे, लेकिन एक ग्रंथ में पढ़े ना तो वास्तविक राम स्वयं माँ ला मांगे हे, स्वयं दाई ला मांगे, दाई जे दिन ददा मोर बर 14 साल के वनवास करही ना, ओ दिन ददा ला ते मोर बर ना 14 साल के वनवास। स्वयं राम ह छोटेपन में रहिस तब बोले रहिस हे। दोनों किरिया खा रहिन हे। अउ राम घला किरिया खाइस हे, मैं तोर बेटा बनहूं एक दिन, पर ते मोर काम करबे। कैकेयी ला किरिया खा। अउ ठीक, कैकेयी अगले जन्म में का होगे, वही देवकी बन गे, ओकरे गर्भ से कृष्ण के रूप में अवतार ले लिस। बोल कृष्ण चंद्र भगवान की जय। एतन कैकेयी अपन काम कर दिस। तो आज राम बिल्कुल राजा बनने वाला रहिस हे, वहाँ जंगल में। अउ राजा बने के बेरा में, राजा बने के बेरा में होइस वनवास, करम के लेख मिटे ना रे भाई। राजा बने के बेरा में हो गया वनवास, करम के लेख मिटे ना रे भाई। अवध होगे सुन्ना, अवध रोवत हे ना, प्रजा रोवत हे ना, रानी। राजा जो बनने वाला रहिस, एकेच कनी गलती के कारण का हो, वनवास। अच्छा, वनवास हो गे ना, तो वहां जब नर नारी बन जात हे, कोन? राम, लक्ष्मण अउ सीता जी। कहाँ? बिल्कुल जावत हे, रेंगत, रेंगत, रेंगत जावत हे, तो वहां के नर नारी मन, ईश्वरपुर के नर नारी मन का देखत हे? राम जी के चेहरा ला देखत हे, लक्ष्मण जी के चेहरा, सुकुमार अवस्था, संग में सीता मैया हे, अउ जावत हे तीनों। अब जाथे त का देखथे? वहां के नर नारी मन जम्मो झन कैकेयी ला गारी देत रहा। सही त हे का? कैकेयी ला गारी देत रहा हे। जेकर न तो गोड़ में, न तो खड़ाऊ हे, न तो कहीं चीज हवे, आज खुल्ला पैर जात हवा कैकेयी, निर्मोही हो गे तेहा, तोला दया नहीं लागिस का? वहां के नर नारी कैकेयी अम्मा ला गारी देथे, कइसे कैकेयी ला गारी देवत हे? निर्मोही, निर्मोही होगे कैकेयी दाई, बन मा भेजे सिया राम। निर्मोही होगे कैकेयी दाई, बन मा भेजे सिया राम। कांटा खूंटी मा रेंगत हावय, कांटा खूंटी मा रेंगत हावय, लखन सिया राम हा निर्मोही। निर्मोही होगे कैकेयी दाई, बन मा भेजे कैकई जाए बनवा भेजे सिया राम। अब्बड़ गाय जगह। हव। कैकई ला उहाँ के नर नारी मन बखाने। हव, बखाने तो बिल्कुल बखाने। इतना सुंदर राजकुमार हे, संग में सीता जी हे, लक्ष्मण जी हे, बखाने। लेकिन हर पक्ष के दो पहलू रथे। आधा झन खुश होत रहय राम लक्ष्मण ला देख के, अउ काबर खुश होत रहय कि आज हम सोचे नहीं रहे कि हमला कभू राम लक्ष्मण अउ सीता मैया के दर्शन। ये उनकर सोच रहय। अउ आधा झन के सोच ये रहय, कैकई अम्बा ला गारी देत रहय। अउ आधा झन के सोच ये रहय, तोर जय हो कैकई दाई की हो। कैकई मैया वो कैकई मैया, जय हो तोर कैकई मैया, जय हो वो दाई कैकई मैया, कैकई मैया, कैकई मैया, जय हो मैया। बन में भेजे लखन राम सीता मैया, बन में भेजे लखन राम सीता मैया। ओ कैकई मैया, ओ कैकई मैया। तो आज जावत हे, आधा पक्ष गाली देत हे, अउ आधा पक्ष मन का का, आधा पक्ष मन कैकई जी ला, मतलब ना कैकई मैया ला अच्छा करे कैकई। आज हमर दर्शन सफल हो गे, आज हमर जो नैना दिस ना सफल हो गे, आज हम राम लक्ष्मण के सीता जी के दर्शन करत हन। रेंगत हे तीनों के तीनों, रेंगत हे, रेंगत हे, रेंगत हे। आगू आगू राम अउ पीछू लक्ष्मण भैया, माझ मा बोलत सीता मैया, माझ मा बोलत सीता मैया। आगू आगू राम अउ पीछू लक्ष्मण भैया, माझ मा बोलत सीता मैया, माझ मा बोलत सीता मैया, माझ मा बोलत सीता मैया। जावत हे। नदिया के तीर में पहुंचे, गंगा नदी के तीर में पहुंचे हे, जहां राम, लक्ष्मण, सीता तीनों के तीनों सोचत हे, तीनों के तीनों सोचत हे कि गंगा के तीर में गे हे, एक ठन हे डोंगा, एक डोंगा, एक ठन, खेवैया नहीं हे, खेवैया तो सात जनम ले तरसे रहय, लेकिन मैं बने बने ऐसे कटर पटर पटर। अउ केवट जी हा, केवट जी सात जनम ले तरसे रहय भगवान के चरण ला पाए बर। के जनम? सात जनम। सात जनम ले भगवान के चरण ला पाए बर इंतजार करत रहिस, करत रहिस, करत रहिस, करत रहिस, आज मिले हे। पहली जनम में विश्वजीत नाम के राजा रहिस हे, फर्स्ट जनम में भगवान के चरण ला। दूसरइया फेर ओकर जन्म, ओ हुहू नामक गंधर्व बन गे हे, तो पर भी भगवान के चरण के दर्शन नहीं मिले। तीसरइया बार ओ बहेलिया के रूप में आगे जनम धर के, तो पर भी भगवान नहीं मिले। चौथइया में लकड़हारा बन के आगे, तो पर भी भगवान नहीं मिले। पांचवा में उही हा चंडाल के रूप में आगे, तो पर भी पांचवा जन्म में भगवान के चरण नहीं मिलिस। छठवां जन्म में कछुआ बनिस, अउ आज सातवां जन्म में स्वयं साक्षात परमात्मा राम। सात जनम ले तरसे, ओ, सात जनम ले तरसे हे, आज भगवान ला जाना पड़ गे एक भक्त के। खड़े हे, मझधार में खड़े हे राम लक्ष्मण सीता जी। मझधार में तीनों के तीनों खड़े हे अउ देखत हे कि पार कइसे होबो, पार करने वाला नइ दिखत हे, हमला पार करही कोन हे, हमला पार करही कोन? गंगा के तीर में खड़े राम लखन, गंगा के तीर में खड़े राम लखन, गंगा के तीर में खड़े राम लखन, संग में हवय सीता माँ, संग में हवय सीता माँ, कि ये मोर भैया खड़े हवय मझधार, कि ये मोर दीदी खड़े हवय मझधार। गंगा के तीर में खड़े राम लखन, गंगा के तीर में खड़े राम लखन, संग में हवय सीता माँ, संग में हवय सीता माँ, ये मोर भैया खड़े हवय मझधार, ये मोर दीदी खड़े हवय मझधार, ये मोर भैया खड़े हवय मझधार। मझधार में पड़े। जे ह दू डंका में पूरा काल नाप दे हे। राजा बलि के घर में गे रिहिस छोटे बावन रूप। नानचुन बन के गे रिहिस हे, बावन अवतार में जब गे रिहिस ना, कहाँ राजा बलि के, राजा बलि दान करत हे, वो बिल्कुल छोटे रूप धारण करके आय, अउ एकदम छोटे रूप धारण करके आय। आप ला का दे, का दे जी महाराज कथे, नानचुन रहय भगवान कहत रहय, मोला तीन कदम भुइयां दे। मोला तीन पग भूमि दे दे कथे। राजा बलि इतना बड़े दानी, वो कहे बल्ला के ले जाओ, आप तीन पग नाप सकते हो कथे। अउ भगवान अपन विराट स्वरूप को दिखाइस, विराट स्वरूप। एकदम विराट स्वरूप जब देखाइस ना, तो कहा एक गोड़ में काला नापिस पाताल लोक ला, अउ एक गोड़ में आकाश लोक ला नाप डारिस। पाताल लोक कहाँ हे? पृथ्वी के सातवां नंबर के लोक। पृथ्वी के बाद अतल लोक, वितल लोक, सुतल लोक, तलातल लोक, महातल लोक, रसातल लोक, तब कहीं पाताल लोक। सातवां लोक, पाताल लोक। एक गोड़ में ओला नापिस, एक गोड़ में कहाँ आकाश लोक ला नाप डारिस, तीसरइया गोड़ ला कहाँ रखों कथे, मोर मुड़ में। तीसरइया गोड़ ला कहाँ रखों जी कथे, मोर मुड़ में रख दे कथे। जइसे ओकर मुड़ में रखिस ना, ब्रह्मा जी जाके दौड़ा दौड़ा जाके ओकर गोड़ के चरण ला धोवत हे। जइसे ओकर चरण ला धोइस ना, तो ओकर मतलब नख से, नख से मतलब अंगूठा से का निकल गे? जइसे पानी के धारा निकलिस ना, अरे वही पानी के धारा आकाश लोक में प्रभावती नाम के नदी निकल गे। प्रभावती नाम के नदी, जेला हमर धरती लोक में कथन गंगा नदी, अउ जेला पाताल लोक में कथे मंदाकिनी नदी। लोक अलग-अलग, नाम भी अलग-अलग। चरण ला सबसे पहली वो दिन होता रिश्ता ना ब्रह्मा। अभी तक खोजत हे लक्ष्मी जी ह। हव, लक्ष्मी खोजत हे, खोजत, खोजत, खोजत जात हे। बीच में नारद मिल गे। ले, तुमन गोठियाव, तुमन गोठियाव। आज ओही चरण ला पाए बर तो आज कोन देखत हे? केवट जी देखत हे। ये चरण ला एक बार, दूसरइया बार में राजा जनक जी सीता अउ जब राम के बिहाव होइस ना, तो एक चरण ला वो दिन वो पाइस, कोन ह? जनक जी महाराज ह। अब आज ओही चरण बर तो केवट जी सत सत जनम ले देखत रहा, सत सत जनम। एतर राम लक्ष्मण देखत रहे, खड़े रहे। नदिया के तीर हे सिंगबेरी गाँव, नदिया के तीर हे सिंगबेरी गाँव, नदिया के तीर हे सिंगबेरी गाँव। आजा आजा केवट भैया, ए आजा आजा केवट भैया, जाना गंगा पार हे। नदिया, नदिया के तीर हे, तेन बेर आना। नदिया के तीर हे, तेन बेर आना। नदिया के तीर में तेने लक्ष्मण देखथे, भैया कथे, काय लक्ष्मण? कथे, ओ दे आवत हे केवट, ओ दे आवत हे। ए केवट! कथे, अरे आ ना जी, हम कब के तोर रस्ता देखत हन भैया, हमला वो पार लेग जा, गंगा के पार लेग जा, हमला गंगा जाना हे, गंगा ला पार होना हे। हम 14 साल के वनवासी हो गे हन। केवट, अरे कोन ला केवट कहे? अरे तैं केवट हो जा, तोर भौजी केवटिन हो जाए, तोर भैया केवट हो जाए, ओ तोर तो तीन झन दाई हे, वहू मन केवटिन हो जाए, अउ तोर ददा राजा दशरथ जी हे, वहू केवट हो जाए। लक्ष्मण चुप्पे हो गे। सही, सही, लक्ष्मण एकदम चुप्पे हो गे। कइसे का कहि पाही? एकदम जाति लो पड़ दिस। लक्ष्मण करा जाके कथे, केवट, लक्ष्मण। ए लक्ष्मण कथे, काय जी कथे, मैं छोटे केवट हरों, मैं हा छोटे केवट हरों, गंगा के पार, ए पार ले ओ पार, ए पार ले ओ पार, ओ पार ले ए पार, बस इहीच काम करथों रोज के लाने ले जाई ना। अउ आप मन तो, आपके भैया अउ आप, आइन संग में हावे सीता जी, तोर दाई तीन झन हावे ओ मन, अउ तोर पिताजी दशरथ जी महाराज, आप मन तो दुनिया के भवसागर से पार करने वाला केवट हरो जी, आप मन तो मोले बड़े केवट हरो, मैं छोटे केवट हरों। तो राम केवट, तो चल ना हम डोंगा पार ले जा। अरे गंगा के पार करा दे कथे, गंगा के पार करा दे कथे। तो केवट जी कहाथे, नहीं भगवान, मैं तोर मरम ला जानथों, मैं जानत हों, मैं कथा सुने हों कि तोर गोड़ के धुर्रा में जादू हावे। अउ तोर गोड़ के धुर्रा में, तोर गोड़ के धुर्रा में अइसे जड़ी बूटी भी हावे कि पथरा ला घला छीते ते नारी बन जथे। हो सकथे मोरो डोंगा ला कोनो जल दे, धुर्रा छिया गे, अउ वहू कहीं नारी बन गे, त मैं का करहूं? अउ जब तक मैं तोर गोड़ ला नइ धोहूं, तब तक मैं तोला नइ जांव, नइ ले जांव कथे। लक्ष्मण मने मन में सोचत हे, नानपन ले एकर सन में हंव, जनमे जनम ले एकर सन में हंव, आज मैं एकर पार नइ पा सके हंव। भगवान के लीला के, ए केवट अभी मिलिस अउ तोर मरम ला जानथों मैं। कहे बर लगे ना, मैं जब तक तोर गोड़ ला नइ धोहूं, तब तक तोला गंगा के पार नइ करांव। मोला गोड़ ला धोवन दे राम ना, मोला गोड़ ला धोवन दे राम ना, मोला गोड़ ला धोवन दे राम ना, मोला गोड़ ला धोवन दे राम ना। पाँवे के धुर्रा में जादू भरे, पाँवे के, तोर पाँवे के धुर्रा में जादू भरे, अउ पथरा बन गे नारी, पथरा बन गे नारी। मोला गोड़ ला धोवन दे राम ना, मोला गोड़ ला धोवन दे राम ना, मोला गोड़ ला धोवन दे राम ना, मोला गोड़ ला धोवन दे राम ना। मोला गोड़ ला धो दे राम नाम, मोला गोड़ ला धो दे राम नाम। जब तक मैं तोर गोड़ ला नइ धोहूं, भले लक्ष्मण चाहे मोला बाण मार दे, लक्ष्मण भले मोला बाण मार दे, लेकिन जब तक मैं नइ धोहूं, तब तक तोला नइ ले जांव। काबर कि एक जनम नहीं प्रभु, मैं तो सत-सत जनम ले तरसे हंव, सत-सत जनम ले तरसे हंव। एक जनम के बात रतिस चला गे ना, सात जनम ले तरसे हंव तोर चरण के दर्शन करे बर, तोर चरण के सेवा करे बर। अउ आज तैं आ, मैं तो नइ हंव तोर पर। आज तैं स्वयं आ गे। आज एक भगवान, आज एक जीव के पास शिव गे हे, मतलब एक परमात्मा हे तो आज एक आत्मा के पास गे हे। आज एक भगवान भक्त के पास गे हे। अब भक्त वाला का कहे? भक्त बोले बोले आथे, जनम जनम ले देखेंव तोला, नैना मोर तरसथे। सात जनम ले देखेंव तोला, नैना मोर तरसथे। सात जनम ले देखेंव तोला, नैना मोर तरसथे। सात जनम ले देखेंव तोला, नैना मोर तरसथे। रघुरैया मोर, कइसे करंव बाबा, रघुरैया मोर, कइसे करंव बाबा। सात जनम ले देखेंव तोला, नैना मोर तरसथे। सात जनम ले देखेंव तोला, नैना मोर तरसथे। रघुरैया मोर, कइसे करंव बाबा, रघुरैया मोर, कइसे करंव बाबा, रघुरैया मोर, कइसे करंव बाबा। मैं नइ ले जा सकंव प्रभु जी, जब तक मैं नइ धोहूं, तब तक नइ ले जांव। राम कहे, एक काम करो, आप मन ले आओ, का ले आथो, उही ला लेवा। आ जाओ, मोर गोड़ ल धो ले। कम से कम बोला, कम से कम ना, मोर भरत भाई मत सुने, मोर भरत जी मत सुने, कहीं वो सुन पाही कि राम ल वनवास हो गे ना, वो तो इतना दास ताय मोर, इतना प्रेम करने वाला मोर, इतना प्रेम करथे मोर से ना, वो दौड़त आ जाही, दौड़त आ जाही। आप मन ले आओ, का बर्तन लाथो, आके मोर चरण ल धो ले। पीला लाइन के संकेत हे। मंडली जहाँ तक वो आगे पहुँच गे, भले ठेकरा फूंक ले रे भुगते, इहाँ जल्दी में राम के बर लगे। धो ले धो ले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोरे पानी। धो ले धो ले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोरे पानी। ये कठवा के ढोंगवा पतवारे, कठवा के हवय तोरे पतवारे। ये कठवा के ढोंगा कठवा पतवारे, कठवा के हवय तोरे पतवारे। धो ले धो ले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोरे बानी। धो ले धो ले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोरे बानी। धो ले धो ले चरण ला केवट भैया, गोड़े धुरा में लगे तोरे। पीला लाइन के संकेत। अब कथा सब हो जाना तो डोंगा पार एक दिन होही। अउ डोंगा पार तो करना हे, कोन ला? राम जी ला। पीला लाइन के संकेत हे, धर्म ग्रंथ के मोर कहीं जाता हो। तो चलो आपके बीच में एक आज ये महाशिवरात्रि पर्व होही, जेकर उपलक्ष्य में ये रामचरित मानस के कथा होवत, तो आप मन एक भगवान शंकर जी के भजन के बाद मैं आपके ग्राम दुधवाल से विदा। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। आगे शिवरात्रि फागुन महीना, आगे शिवरात्रि फागुन महीना, गौआ चाउरी के संग में चढ़ाओ बेले के पतिया का दाम रोआबे। डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं। डमरू वाले, डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं। डमरू वाले। दूल्ही बने गौरी दुल्हा भोलेनाथ। दूल्ही बने गौरी दुल्हा भोलेनाथ। बाजा गाजा अउ झूमे फरेसन जाथे ये बरात गा डमरू वाले। डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं। डमरू वाले, डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं। डमरू वाले। हाथे में धूसर माथा में चंदना। हाथे में धूसर माथा में चंदना। तोरे जटा मा बिराजे बाबा जंतारा, जंता काका बैला वाले। डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं। डमरू वाले, डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं। डमरू वाले, डमरू वाले बैला वाला महादेव मैं तोरे पूजा करिहौं भोले बाबा। बोल राजा रामचंद्र भगवान।